फिन आरोबाव मानसि माहारि आरो हाग्रानि मैदेरनि गेजेराव दाङाबाजि जेराव सासे सुबुङा गोब्राब जखम जायो। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि हरिसरात गामियाव थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों सासे सुबुङा गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय सुबुंखौ हरिनसरातनि राहुल किस्कु होनना मिथिनाय जादों। गावनि न' फारसे थांबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरा राहुल किस्कुखौ होसोबोनानै गाग्लोबो आरो गोब्राब जखम खालामो। बे जाथायखौ मिथिनानै हरनि समावनो कुमारिकाटा हाग्रा बिफाना जाथायथिलिसिम थाङो आरो जखम जानाय राहुल किस्कुखौ नाग्रिजुलि आदर्श देहा फाहामसालियाव थिसनो। मख'नो नांगोनदि हाग्रानि मैदेरा राहुल किस्कुनि थाग्रा न'खौ सिफायनायजों लोगोसे आथिं आरो फेन्दायाव गोब्राब जखम खालामदों। কালি মানে এই পুরানা ঘর পৰা এই পথাৰ মাজতে তাৰ নতুন ঘৰত যাই আছিল তেতিয়া সিহঁতে তাৰ ঘৰটো অলপ যাই নোপোৱাতে হাতীখন একদম মানুহ ধৰিবলৈ দৌৰি আহিছে আৰু পিছত দুখটো এই কঁকালত দুখ পাইছে আৰু এই আঁঠুত দুখ পাইছে। হাতীৰ তলত পৰিছে মানুহজন। জনক এই ফৰেষ্টক ফোন কৰি আহি পিছত এই ফৰেষ্টে নিজৰ গাড়ী দি লৈ গৈছে। ইয়ে চিকিৎসা কৰিছে আৰু ঘৰৰ অৱস্থা মানে পইচা টকা নাই আৰু ৰাতি আৰু চিকিৎসা কৰি পিছত ফৰেষ্টে ঘৰতে আনি দিছে। হৰিণচৰা ৰাহুল কিস্কু। মানুহজন মানে গৈ আছিলে, গৈ থাকাতে মানে হাতীটোৱে এটেক কৰিলে। মানে তাৰ লগে লগে আমাৰ স্থানীয় মানুহে জনালে বোলে এনেকুৱা মানে মানুহ একজন মানে এনজয় কৰিছে হাতীয়ে। তাৰপিছত লগে লগে আমি কুমাৰিকাটা ৰেঞ্জলৈকে মানে এইটো মানে জনাৰ লগে লগে তেওঁলোক আহিলে। আহি আমি বগৰীকুটি নাগ্ৰিজুলি ৰেঞ্জে লগ লাগি পেলাই আমি তাৰমানে মানুহজনক চিকিৎসা লৈ গৈছোঁ নাগ্ৰিজুলি চিকিৎসাত। এটা ৰেঞ্জৰ নিৰ্দেশত আমি নাগ্ৰিজুলি হস্পিটেললৈকে লৈ গ'লোঁ। লৈ যাই আমাৰ 8:30মান বজাত আমাৰ এই বিষ্ণুপুৰ গাঁৱত মানে পাহাৰৰ পৰা হাতী এটা নামি আহিছে। নামি অহাৰ পাছত আমাৰ ইয়াৰ পৰা এই বিষ্ণুপুৰ গাঁৱৰে মানে পুৰণি ঘৰৰ পৰা তেওঁৰ নতুন ঘৰ বেলেগত মানে বনাইছে, তাত গৈ থকা অৱস্থাত পথাৰৰ মাজত হাতীটোৱে কিবা খাই আছিলে। খাই থকাৰ পাছত মানে এখেতেও দেখা পোৱা নাই, মানে মানুহজনে নেদেখাৰ ফলত হাতীটোৱে আহি পেলাই তেওঁক মানে ডাইৰেক্ট এটেক কৰে। এটেক কৰাৰ পাছত মানে ইনজিউৰ হয় তেওঁ, মানে ভৰিত দুখ পাইছে আৰু মানে বুকুত দুখ পাইছে। মানে হেৰি হোৱা নাই, বেলেগ আৰু এটেক কৰা নাই, কিন্তু তেওঁৰে ঘৰটো ভাঙিছে। কিন্তু তেওঁৰ ঘৰ ভাঙি পেলাই ধান খাইছে। মানে এতিয়াতো পাহাৰত আছে হাতীটো, এতিয়া ইয়াত নাই, নামনিত নাই, পাহাৰত আছে। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा?
जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिटिउसनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।